ओंग नमः शिवाय। आपण मान प्रिय कार्यक्रम शिव कथार आसर को मु शरण नना आ मो संगे मो चरण नना दी नना आपन को स्वागत करुछु आज्ञा। गत अध्याय नना मोर आपन को गोटे प्रश्न पचार भगवान शंकर को बेशरे सत्यवती निकट को बा जया निकट को जाइथिले नना उत्तर कौन ए राजा हरिश्चंद्र हरिश्चंद्र राजा बेशरे भगवान शंकर सत्यवती निकट में पहुँचले एवं तांको मोक्षर सानिध्य प्रदान कले। एबे कौन हम सत्यवती गर्भरे संतान बढ़ुची एणे हरिश्चंद्र जानिचंती मु तो सत्यवती को छुई नहीं। सत्यवती देवी अंशी अटंती जहां को देखु देखु चमकी पड़ते राजा हरिश्चंद्र एवं मधुजामिनी रे मधुचंद्रिकार प्रथम रात्रि रे पाद छुई प्रणाम करथिले सत्यवती तमे मो पत्नी नुह तमे मो माँ तमे बंदनिया आपण चिरकाल मोर माँ है रुहंतु पत्नी है नुह मु केबे भी तुमको स्पर्श करी ना। एबे जतबले गर्भरे संतान बढ़ुची शरीर रे विविध लक्षण प्रतिपादित हैला। नना एठी पुराण कौन कहउचंती गाई की सुनै दिया। तेणे सत्यवती हर बीजे गर्भ होई सौद गृहे बास कले काहाकू न कही। आहा दिनु दिन अंग कांति दिशिला पांडुर जे सने दिशई शरत काले सुधाकर। आहा चला ईश्वर करे तो जेणु गर्भे छंती बही तेणु से सुंदर पण के पारिब कही। दिन को दिन उदर हेला वर्धमान भारा पाई सत्यवती विचारती मन शिवं को भजिले का एथुहे विपारी एते बोली मने चिंता कले शूलधारी क्रमरे हुअन्ते परी पूर्ण 10 मास धर्म केतु नंदिनीर साप हेला शेष। जतबले गर्भरे संतान बढ़ी बढ़ी का चलीची एणे ईश्वरंकर ब्रह्मरेत प्रवेश करिची सत्यवती अंगरे बेलुकु बेल सापर प्रभाव कमी कमी आसुची। सत्यवती क्रमश पुण्यवती हवा को जाउचंती मां का साप मुक्त हवा को बसीची। उत्तम लग्न रे बेनी पुत्र करी जात देह छाड़ी सत्यवती चलिले तुरीत पूर्वर स्वरूप धरी पार्वती पासे सेवा कले जया नाम बहिण हर से। नना कौन है बुझेला नहीं ना जेतबले सत्यवती गर्भ दिन को दिन शशिकला परी बढ़िबा को लागिला। ठीक 10 मास 10 दिन बेलू सत्यवती संतान जन्म कले। संतान जन्म करी सत्यवती तुरंत मृत्युवरण कले। अच्छा देह छाड़िले सत्यवती देह छाड़िले कारण ये देह शापग्रस्त देह। अच्छा ये देह तांकर नुह शिवं को कृपारु मोक्ष पाइगले। एबे तापरे पुनः जाई कैलाश रे पहुंचिले आ पहुंचु पहुंचु पूर्ववत जया बेश को धारण कले। तांकु देखी माहेश्वरी तो समन होई रखिले आदर करी निज पास लेई से देवेण बेनी पुत्र गले जात करी ताहांको चरित एबे शुण तो पचारी बेनी पुत्र जात कला मात्रे सत्यवती देह छाड़ी कैलासकू चलिले झटती तांको समीपरे थिले जेते परिवारी से देखिले प्राण हारी पड़िची सुंदरी जेउ दुई गोटी पुत्र होइछंती जात तेजरे से दिशुछंती जेसने आदित्य ताहा देखी हरिश्चंद्र समीपकु
ଉପାସେ ଆମ୍ଭେ ନୀତି ଖଟି ଥାଉ ତାହାଙ୍କ ଚରିତ ଏବେ ଶୁଣ ମହାବାହୁ ବେନି ପୁତ୍ର ଜାତ କରି ଛାଡ଼ିଲେ ସେ ପ୍ରାଣ ଏଥିରେ ଯେ କଥା ଅଛି ବିଚାରିତା ଜାଣ ଏମନ୍ତ କହିଲେ ଯହୁଁ ଦାସୀ ପରିବାରୀ ମନରେ ବହୁତ ଶଙ୍କା ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର କରି ସମୀପେ ଡକାଇ ଆଣି ଗୁରୁ ବଶିଷ୍ଠଙ୍କୁ ଏସବୁ ଚରିତ ମାନ କହିଲେ ତାହାଙ୍କୁ ଶୁଣନ୍ତେ ଧ୍ୟାନରେ ସବୁ ଜାଣି ମହାଯତି ବୋଇଲେ ମାନବୀ ନୁହଁ ଏହି ସତ୍ୟବତୀ ପାର୍ବତୀ ଦେବୀଙ୍କ ସଖୀ ଦୟା ସାପ ଫଳେ ସତ୍ୟବତୀ ନାମେ ଜନ୍ମିଥିଲେ ମହି ତଳେ। ଚିନ୍ତାରେ ପଡ଼ିଗଲେ ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର। କେମିତି ଜନ୍ମ କଣ ହେଲା କହିଲେ କଣ ଇଏ ଜନ୍ମ କରିଦେଇ ଚାଲିଗଲେ ମହାଦେବୀ ଚାଲିଗଲେ ମା ସତ୍ୟବତୀ। ବଶିଷ୍ଠଙ୍କୁ ଡକାଇଲେ ବଶିଷ୍ଠଙ୍କୁ ଡକେଇଲେ କହିଲେ ଗୁରୁଜୀ ଯୋଉଠି ଶିଷ୍ୟ ବାଟ ନ ପାଏ ଲୋଡ଼ା ପଡ଼ନ୍ତି ଗୁରୁଜୀ ଯୋଉଠି ଶିଷ୍ୟ କିଛି ବୁଝି ନ ପାରେ ସେଠି ଗୁରୁଦେବଙ୍କ କୃପାର ଆବଶ୍ୟକତା ହୁଏ ଯୋଉଠି ଗୁରୁ କୃପା ଥାଏ ସେଠି ସକଳ ଦେବ କୃପା ଥାଏ ଯୋଉଠି ଗୁରୁ କୃପା ନଥାଏ ସେଠି ଆଉ ଜଗତରେ କିଛି ବି ନଥାଏ। କିଛି ବାଟ ନ ପାଇ ଅଯୋଧ୍ୟାର ଅନ୍ୟତମ ମହାମୁନି ବଶିଷ୍ଠଙ୍କ ପାଖକୁ ଧାଇଁ ଗଲେ ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ଯାଇ କହିଲେ ହେ ବଶିଷ୍ଠ ମହାମୁନି ଆପଣ ପ୍ରଜ୍ଞାର ଅବତାର ଆପଣ ଜ୍ଞାନର ପ୍ରତୀକ ଆପଣଙ୍କଠୁ ବଡ଼ ଏତେ ବଡ଼ ଦୁନିଆରେ ଆଉ କିଏ ଅଛି ଆପଣ ହିଁ ସବୁଠୁ ଶକ୍ତିଶାଳୀ ସବୁଠୁ ସାମର୍ଥ୍ୟ ଆପଣଙ୍କ ବୌଦ୍ଧିକତା ପୃଥିବୀରେ ଆଉ କୋଉଠି ନାହିଁ ଦେଖନ୍ତୁ ମୋ ଘରେ ଦୁଇଟି ସନ୍ତାନ ଜାତ ହେଇଛନ୍ତି ମୁଁ ସୂର୍ଯ୍ୟକୁ ସଂକଳ୍ପ କରି କହୁଛି ଆଜ୍ଞା ନା କ'ଣ ନା ମୋର ଯୋଉ ସତ୍ୟବତୀ ନାମକ ନାରୀ ଥିଲେ ରାଣୀ ଆସିଥିଲେ ମଥୁରା ନନ୍ଦିନୀ ମୁଁ ତାଙ୍କୁ କେବେ ବି ସ୍ପର୍ଶ କରି ନାହିଁ କିନ୍ତୁ ସେ ଆସନ୍ନ ପ୍ରସବ ହେଲେ ସନ୍ତାନ ପ୍ରସବ ଦେଲେ ଏବଂ ପ୍ରସବ ଦଉ ଦଉ ନିଜ ଦେହ ତ୍ୟାଗ କଲେ ଯାହାଙ୍କୁ ମୁଁ ଛୁଇଁ ନାହିଁ ଅର୍ଥାତ୍ ସିଏ ମୋର ପତ୍ନୀ ନୁହଁ ଏବେ ତାଙ୍କର ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ହେଇଛନ୍ତି ଆ ପଛରେ ରହସ୍ୟ କ'ଣ ମତେ କୁହନ୍ତୁ କିଏ ଥିଲେ ଏ ସତ୍ୟବତୀ କାହାର ଏ ବେନି ସନ୍ତାନ हे मुनि वशिष्ठ मते टिके जणई दिय वशिष्ठ कौन कहउचंती ना शुणते ध्यान रे सबु जानी महाजती बोइले मानवी नुह ये सत्यवती पार्वती देवी सखी दया साप फले सत्यवती नामे जन्मी थिले मोहि तले आग से पुत्र को चलो देखिबा हे नृप कृपकारे दिशु अछि ताहांकर रूप गुरुंको आज्ञारे बेगे जाई महापति देखिले पड़िछि प्राण हारी सत्यवती जन्म होइबेनी पुत्र छाड़ी चंती तले देखि नृप मुनि दुहे हरसित हेले तिनि तिनि नेत्र सोहे जटा जुट सिरे श्रीमुख मंडले अंबुजर छवि हरे कहले हे राजा हरिश्चंद्र आपण ज्ञानी आपण मेधाधारी आपण को द्वारा भूल हब नहीं आपण जहाकू साधारण नारी न भावी असाधारण देवीटे बोली भाविचंती सी ही देवी ना केमिति ना देखुचे उज्जवल द्वय संतानंकु ये संतान द्वयंक ललाट पटल को देख कौन अच्छी ना एमाने त्रिनेत्रधारी ना एमानकर तीनिटा आखि ना को पुरुषर तीनिटा आखि शिवंकर आश्चर्य हेले हरिश्चंद्र कहले सते तो भगवान शंकरंकर तीनिटा आखि ना आहुरी देख ये जटा जूट ये मध्य शिवंकर प्रतीक मते अनुभव होउची सी आसी थिले सत्यवती सी आउ कही नुह सी भगवान का शंकर सानिध्यता पाइथिबा अत्यंत क्षमता संपन्न महाशक्ति यह तमे हृदयंगम कर माहेश्वरी शक्ति सी तमे उचित काम करिଛ तांको स्पर्श न करी किंतु हे हरिश्चंद्र एबे संतान मानकर जत्न तुमको नवाकू हब ना कहीं कौन उत्तर दौरान वशिष्ठ ना पक्क बिंब फल परी सुरंग धर करी बर आकृति रे सोहेबे निकर ता देखि विस्मय मन होई नरपति गुरु को पूछिले ଏହା कह महाजती ଏହା शुणी नृप मुख चाहि वशिष्ठ बोइले सुशिर होई शुण नृप श्रेष्ठ शंकरंक वीर्य रुए होई छंती जात
ଦେଖ ତାଙ୍କ ଚିହ୍ନ ସବୁ ଶରୀରେ ଅଙ୍କିତ ଏହାକୁ ପାଳନା କର ଅତି ଯତନରେ ପଛେ ନେଇ ସର୍ବ ପିବା ଶିବଙ୍କ ଛାମୁରେ ଦେଖ ଏହି ବେନି ପୁତ୍ର ଦିଶନ୍ତି ସୁନ୍ଦର ମୁଖ ବିରାଜଇ ଯେହ୍ନେ ପୂର୍ଣ୍ଣ ସୁଧାକର ଦେଖନ୍ତେ ଆନନ୍ଦ ଯେଣୁ ମନେ ହେଲା ଜାତ ତେଣୁ ଜ୍ୟେଷ୍ଠ ପୁତ୍ର ନାମ ନନ୍ଦୀ ହେଉ ଖ୍ୟାତ କନିଷ୍ଠ ପୁତ୍ରଟି ରଟୁ ଅଛି ଭୃଙ୍ଗ ପରି ତେଣୁ ଭୃଙ୍ଗ ରଟି ନାମ ହେବ ଯେ ଏହାରି। ଜଣଙ୍କ ପାଖରେ ନାନ୍ଦନିକ ନିରବତା ଗମ୍ଭୀର ଚାହାଣୀ ସିଏ ହେଲେ ନନ୍ଦୀ ଏବଂ ଆଉ ଜଣେ ଭୃଙ୍ଗୀ ପୋକ ପରି ଭୃଙ୍ଗରଟି ପରି ଶବ୍ଦ କରୁଛି କହିଲେ ଗୋଟେ କାମ କର ତା ନା ନନ୍ଦୀ ଦେଇଦିଅ ଆ ନା ଭୃଙ୍ଗୀ ଦେଇଦିଅ ନାମକରଣ ହେଇଗଲା। ତାପରେ କଣ ହେଲା ନା ଏ ବେନି ପୁତ୍ରଙ୍କୁ ଯତନରେ ପ୍ରତିପାଳ ଏଥିରେ ବହୁତ ଯଶ ହେବ ମହିପାଳ ବାରଣାସୀ କ୍ଷେତ୍ରେ ଏବେ ଛନ୍ତି ତ୍ରିଲୋଚନ ତାଙ୍କୁ ନେଇ ସମର୍ପିବା ଏମେନି ନନ୍ଦନ ଏତେ କହି ମହାମୁନି ଗଲେ ନିଜ ପୁରୀ ଶୁଣି ଅତି ଆନନ୍ଦିତ ହେଲେ ଦଣ୍ଡଧାରୀ କହୁ ସତ୍ୟବତୀ ପିଣ୍ଡ ଅଗ୍ନିରେ ଜଳାଇ ପଦ୍ମକୁ ପାଳିଲେ ନିଜ ଅନ୍ତପୁରେ ନେଇ ଦିନୁ ଦିନ ବୃଦ୍ଧି ହୋଇ ବଢିଲେ କୁମାର ବଢଇ ଶୁକଳ ପକ୍ଷେ ଦେନେ ଶଶିଧର ତାଙ୍କୁ ଦେଖି ତୋଷ ହେଉଥାନ୍ତି ନୃପମଣି ଏଥୁ ଅନନ୍ତରେ କଥା ସର୍ବମୁନି ଶୁଣି। ବଶିଷ୍ଠ ଆଉ ଗୋଟେ କଥା କହିଦେଲେ କହିଲେ ମୁଁ ତ ଖାଲି ନାମକରଣ କରିଦେଲି ନା ଆଜ୍ଞା ନାମକରଣ କଲେ କ'ଣ ହବ ନା ଏ ପିଲାଙ୍କୁ ତମକୁ ପାଳନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ନା କାହିଁ ନା ନଦୀ ପର୍ବତରୁ ଆରମ୍ଭ ହୁଏ ସମୁଦ୍ରରେ ଶେଷ ହୁଏ ଏ ନଦୀର ଗତି ଜୀବନ ଯୋଉଠି ଆରମ୍ଭ ହୁଏ ସେଇଠି ଶେଷ ହୁଏ ନା ଜୀବନକୁ ଆଗକୁ ଯିବାର ଅଛି ଜୀବନର ନିଜସ୍ୱ ଗତି ଅଛି। ଏବେ ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ପଚାରିଲେ ଯୋଉ ଦୁଇ ଶିଶୁ ଏମାନଙ୍କର ନିଜସ୍ୱ ଗତି କ'ଣ ଏମାନେ କୋଉଠିକି ଯିବେ ଏମାନଙ୍କର ଭୂମିକା କ'ଣ ଏମାନଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ କ'ଣ କହିଲେ ହେ ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ପ୍ରକୃତରେ ସମ୍ପତ୍ତି ଯାହାର ତାକୁ ଫେରେଇବାକୁ ପଡ଼ିବ ସମ୍ପତ୍ତି ଜଣୁ ଭଗବାନ ଶଙ୍କରଙ୍କର ଏବେ କିଛି ଦିନ ଏ ପିଲାଙ୍କୁ ପାଳନ କର ଏମାନେ ବଡ଼ ହୁଅନ୍ତୁ ଏବେ ତ ଅଛନ୍ତି ବାରଣାସୀ କ୍ଷେତ୍ରରେ କାଶୀ କ୍ଷେତ୍ରରେ ଭଗବାନ ଶଙ୍କର ଆମେ ସିଧା ଯାଇ କାଶୀରେ ପହଞ୍ଚିବା ନଚେତ କୈଳାସରେ ପହଞ୍ଚିବା ଏବଂ ତାଙ୍କ ସମ୍ପତ୍ତି ତାଙ୍କୁ ଅର୍ପଣ କରିଦେବା। ଏ କଥା ଶୁଣି ଦାନି ରାଜା ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ଖୁସି ହେଇଗଲେ ତାଙ୍କ ଅଧରରେ ଆନନ୍ଦ ଦେଖିବାକୁ ମିଳିଲା କହିଲେ ଆହା ମା ଜଗଜ୍ଜନନୀ ଆସିଲେ ମା ଜଗଜ୍ଜନନୀ ମୋତେ ତାଙ୍କ ସାନ୍ନିଧ୍ୟତା ଦେଲେ। ମନେ ରଖନ୍ତୁ ଅନେକ ସମୟରେ ପତ୍ନୀ ହିଁ ଜଗତ ଜନନୀ ପାଲଟି ଯାଏ ପତି ପାଇଁ। ଆପଣ କହିବେ କେମିତି ରାଜା ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ଉଦାହରଣ ଆପଣ ଦେଖିଲେ ଠାକୁର ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ନିଗମାନନ୍ଦ ନୂଆ ନୂଆ ଚାକିରି କରିଛନ୍ତି ତରୁଣ ବୟସ ଇଞ୍ଜିନିୟର ଚାକିରି ଘରେ ଅଛନ୍ତି ପତ୍ନୀ ସୁଧାଂଶୁବାଳା ଦିନେ ଠାକୁର ଗୃହ ଭିତରେ କର୍ମ କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କ ଅଫିସ ଭିତରେ ହଠାତ୍ ଦେଖିଲେ ଅଫିସ ବାହାରେ ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ଉଦାସ ମନରେ ଠିଆ ହେଇଛି ଠାକୁର ଧାଇଁ ଆସିଲେ ଅଫିସରୁ ନିଜ ଚୌକି ପାଖରୁ ଚାରିଆଡ଼କୁ ବୁଲିକି ଚାହିଁଲେ କାହାନ୍ତି ସୁଧାଂଶୁବାଳା କାହାନ୍ତି ତାପରେ ପରେ ଭାବିଲେ କାହିଁ ଏମିତି ନୁହଁ ତ ଇଏ ମୋ ମନରେ ଜାତ ହେଉଥିବା ଭାବନାର ପ୍ରତିଛବି ନୁହଁ ତ ସମ୍ଭବତଃ ତାହା ହିଁ ହେଇପାରେ ନା ନା ମୁଁ ଭୁଲ ଦେଖିଲି ପୁଣି ଥରେ ଗଲେ ନିଜ ଜାଗାକୁ ଏବେ ଦେଖିଲେ ସୁଧାଂଶୁବାଳା ପୁଣି ତାଙ୍କ ଆଖି ସାମ୍ନାରେ ଠିଆ ହେଇଛନ୍ତି ପଦ୍ମ ପାଖୁଡ଼ା ପରି ମୁଖମଣ୍ଡଳ ଗୌରବର୍ଣ୍ଣ କିନ୍ତୁ ଆଖିରେ ଉଦାସୀନତା କେଶରାଶି ମୁକ୍ତ ଅଛି ମନେ ମନେ ଚିନ୍ତା କଲେ ଠାକୁର କହିଲେ କ'ଣ ହେଲା ସେତେବେଳେ ଠାକୁରଙ୍କ ନାଁ ନଳିନୀକାନ୍ତ ସେ ନିଗମାନନ୍ଦ ହେଇନାହାନ୍ତି କହିଲେ ମୁଁ ତେବେ ପତ୍ନୀଙ୍କୁ ଦେଖିଲି ଇଏ କିଏ କିଏ ଇଏ ମୋ ପତ୍ନୀ ତ ଆମ ଗାଁରେ ରହିଲେ ତାହେଲେ ଇଏ କିଏ ମତେ ତେବେ ଗୃହକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ଜାଣିବାକୁ ହବ ସେଇଦିନ ତାର ପହଞ୍ଚିଲା ତୁମର ପତ୍ନୀ ଘରେ ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହେଇଯାଇଛି ରୋଗରେ ଠାକୁର ମନେ ମନେ ଚିନ୍ତା କଲେ ଯଦି ମୋ ପତ୍ନୀର ରୋଗରେ ମୃତ୍ୟୁ ହେଇଛି ତାହେଲେ ସେ ମୋ ଆଖି ସାମ୍ନାରେ ଦେଖାଦେଲା କାହିଁକି ଯଦି ଦେଖାଦେଲା ଅତେ ମୃତ୍ୟୁ ପରେ ମଧ୍ୟ ତାର ସତ୍ତା ଅଛି ମତେ ମୋ ପତ୍ନୀ ଦରକାର ଯେତେ କଷ୍ଟ ହଉଛି ହଉ ଘୁରି ବୁଲିଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଖାଲି ପଚାରି ବୁଲିଲେ ମୋ ପତ୍ନୀ ଚାଲିଗଲେ ତାପରେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଦେଖିଛି ଏହାର ଅର୍ଥ ସିଏ ଅଛନ୍ତି ମତେ ଦେଖେଇ ଦିଅ ଗୋଟାଏ ତତ୍ତ୍ୱ ବୁଝିବାକୁ 4 ଜଣ ଗୁରୁଙ୍କୁ ଗ୍ରହଣ କଲେ
आउ जेबे महागुरु पालटिले जगत गुरु पालटिले ठाकुर से दिन जो दर्शन कले कौन दर्शन कले सशरीरे आसी छिड़ा हेले सुधांशु बाला ठाकुर चलीगले छुईबा पई एते वर्षर साधना सत्य होईची मृता पत्नी मोर मो पाखक फेरी आपण भाविले आपण प्राण प्रिय स्त्री एमिति साधना न केमिति साधना ठाकुर गले कथा हेले सुधांशु बाला सहित छुईबा को जाउचंती सुधांशु बाला जोग माया पलटी गले ठाकुर अटकी गले कि समय आश्चर्य हेले पुणी जोग माया गोटे कुनी शिशु पलटी गले ठाकुर आहुरी आश्चर्य हेले एबे ठाकुर कहिले मोर केही दरकार नुह मोर मो पत्नी दरकार सम्मुखें ठिया होइतिबा पत्नी जनक कहिले मु ही जोग माया सकल नारीर स्वरूप मु इच्छा कले मु तते तो स्त्री रूप में दर्शन देवी इच्छा कले शिशु रूप में दर्शन देवी इच्छा कले वृद्धा रूप में दर्शन देवी गोटे स्त्री तो जाइची जाइची ए जो जगतर कल्याणकारक शक्ति तमे पाइच विश्व गुरु बोलेइच जगत गुरु बोलाउच एमिति पृथ्वी रे कौनसी साधक नाही जे चारि मार्गर साधना करिचंती प्रेमर साधना जोगर साधना तंत्रर साधना कौनसी पथ बाकी रखिलेनी ठाकुर निगमानंद पालटी गले जगत गुरु राजा हरिश्चंद्र प्रथम दिन कहले नाही ये देवी देवी कही कि मारले मुंडिया सौभाग्य मिलिला शिव सुत को पालन करिबा पई अतएव पत्नी परमेश्वरी पत्नीर मर्यादा करंतु पत्नी को सम्मान दियंतु थरे नुह बारंबार कहूचु यदि आपणक दृष्टि रे आध्यात्मिकता थिबो तबे पत्नी मध्य आपणक पई परमेश्वरी पालटी दिबे यदि आपणक दृष्टि रे अश्लीलता थिबो तबे पत्नी मध्य आपणक पई महाकाली पालटी आपणक विनाशर कारण हेबे ना मुनि वशिष्ठंकर कथा को एठी पालन करूचंती किए ना राजा हरिश्चंद्र आउ कौन कहले पिला बड़ होबा को लागिले तापरे कौन हैला नना तांकु नेई गले शिवंक पाखकु चलो लिखले आहा बेस करी नंदी भुंग रोटिए दुहिंकी दासीए आनिले मने किछि नी न संकी हरिश्चंद्र पासे बसंत से पुत्र बेनी गमन करिले राजा समदंड घेनी आलोट चामर पड़ू अछि चौकती हुळु हुळी देले मिली अनेक जुवती गणिकाए बेग होई आगे कले नृत्य पटुआर चलाइले मंत्री अमानात्य छत्रक छाया न पड़िला सूर्यंकर हरसे नृपति गति कले धीर धीर काशी क्षेत्रे जाई प्रभसंते महीपति रथरु ओह्लाई सेहु कले पाद गति मुक्ति मंडपरे बसी छंती सुड़ पाणी सेठारे मिलिले नृप दुई पुत्र घेनी बेनी कुमारंकु समर्पिण शिव पादे नमस्कार कले राजा हर्ष गदे गदे तले पड़ी उभा होई सिरे देही कर बोइले हे प्रभु रख पुत्रंकु तुम्भर ए वचन शुणी संतोष हे पशुपति बोइले सर्वदा थाउ तोर एकीरति कहले गुरु वशिष्ठ आपण आज्ञा करिथिले पिलाए बड़ हेले नहीं अर्पण करिदबाकु पड़िबो भगवान शंकरंक निकटरे काल विलंब न करी पाट पटुआरु को सांगेरे धरी संगेतरे रहिले मंत्री पारिषद वृंद चालीची नृत्य गीत जो माने दासी जो माने सहकारी से माने चालीचंती आगे आगे पछरे रथरे आसुचंती धीरे धीरे रजा पहुंची गले काशी नगर रे येउठु रथरु ओल्लेई भगवान शंकरंक उद्देश्य रे काशी को यात्रा कले काशी को यात्रा करू करू देखिले बसिचंती त्रिपुरारी जटाजुट धारी भगवान शंकर काशीर मुक्ति मंडप उपरे सदेहे प्रणाम प्रणिपात कले रजा पचारले भगवान शंकर कुआडे आसीच राजा हरिश्चंद्र तानी हरिश्चंद्र बहु ख्याति तमर बहु व्याप्ति तमर एबे कुह तमे कुआडे आसीच उत्तर देले हरिश्चंद्र कहले हे प्रभु हे भगवान शंकर आपणक सत्व को आपण को फेरई दबा को आसीची नियमतु आ मु रखी परिबिनी ए संतान आजिठु आपणकर ये दुई संतान को आपण ग्रहण करंतु भगवान शंकर कहले मन रख तमे शिव पुत्र को पुणी शिवं को आसी दान करिच एहाठु महार्ग फल आउ किछि न थाई पारे ये कर्मर सुपरिणाम सुफल ईश्वर कृपा तमे अवश्य प्राप्त करिवो मते मोर दुई पुत्र दान करिथिबारु
आहा तोठारे होइलु आम्भे परम संतोष जुगे जुगे तो किरती थाउ नरईश ଏହା ଶୁଣି ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର କୃତକୃତ୍ୟ ହେଇ ନମିଲେ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଦେ ଶିର କର ଦେଇ ଆବର ଯେତେକ ଲୋକ ତାଙ୍କ ସଙ୍ଗେ ଥିଲେ ଭକତିରେ ସେ ସକଳେ ଶିବଙ୍କୁ ନମିଲେ ଶିବଙ୍କ ପାଶରେ ଥିଲେ ଋଷି ମୁନି ଯେତେ ରାଜାଙ୍କୁ ପ୍ରଶଂସା କଲେ ସେମାନେ ସମସ୍ତେ ବେନି ପୁତ୍ରଙ୍କର ଲୁପ ଲାବଣ୍ୟକୁ ଦେଖି ମନେ ମନେ ହେଲେ ଋଷି ଗଣ ମହାସୁଖୀ ବୋଲନ୍ତି ହେ ସାଧୁ ସାଧୁ ଅଟ ନୃପବର जुगे जुगे रहिबो ए किरती तुम्भर एते कही ऋषि कण घेनी दिव्यमाला आनंदरे लंबाइले हरिश्चंद्र गला ताहा देखी हृष्ट मने अयोध्या नृपणी प्रभु पादे नमस्कार कले पुणी पुणी कहीं परे आज्ञा मागी कुमारंकु छाड़ी आपणा राज्य को नृप चलिले बाहुड़ी अयोध्या नगरे जाई हेले परवेश एथु अंततरे मुनि शुण दिव्य रस एवं भगवान शंकर हाथ में संतान को दे अयोध्यानुरूपति हरिश्चंद्र सूर्यवंशर अनन्य दायाद पुणी यात्रा आरंभ करदे अयोध्यापुर को कहले प्रभु मते कृतार्थ करदेले प्रभु आपण मते धन्य करदेले कारण आपणक रक्त को पालन करिवार आपणक रक्त को सेवा प्रदान करिवार अनंत सौभाग्य मते प्राप्त हेछि ना बड़ बढ़िया ये कथा आज्ञा आपण माने नंदी भृंगींकर ये जन्म वृत्तांत सुनी थिले ये वृत्तांत को मन रखिया पई आग मन पकेइबे सखी जयांकु जे भगवान शंकरंक सहित रमण रक्त हवा को इच्छा प्रकाश कले पार्वतींकर अभिशाप पाइले सखी से सहचरी थिले सहचरी थिले अभिशाप पाई धरावतरण पुणी हेले आउ गोटे देहरे रजांकु विवाह कले रजा तांकु स्पर्श कले नहीं स्पर्श नकरी मध्य शिव तांकु मुक्ति प्रदान कले दुई संतानर जननी हेले एवं राजा हरिश्चंद्र काशी पीठरे नहीं भगवान शंकर को नंदी आ भृंगी को अर्पण कर प्रश्न कौन नना भितर कथि नना मु पचारिया चाहूँगी नंदी भृंगी नामकरण किए करथिले हां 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 आज्ञा आपण माने हमको निश्चय जणेबे एबे समय विदाई दियंतु ओम नमः शिवाय। प्रार्थना आम आनंदर उत्सव।